सरहुल के दिन में पूरे गांव के लोग मिलके सरना माँ के संग होके बिनती, भजन, प्रार्थना और नया झंडा गाड़ी कर रहे हैं। आज समाज में सरना समाज के लोगों को इसी तरह से प्रत्येक बृहस्पतिवार को सरना में आना चाहिए और सरना में अच्छा माहौल बनाते हुए समाज को एकत्रित और संगठित करना होगा। तो लगे नम्है इन्ना ख़द्दी परब गही ई दव बेला नू बरचका नम्है चाला टोंका नू जुटका नम्है पद्दा ता पहान पनभरा कोटवार महतो होरमा पुजार अजगुन ती जितना भी चाला टोंका नू उपस्थित है, बाबा बगर, दादा बगर, आयो बगर, बहिन बगर, भाई बगर, होरमारिन एंग्है जुनती जय धरम। तो बहुत खुशी है। अच्छा लगा उनके भजन पर।